अंगुरी लगावता, ढोड़ी में अंगुरी लगा के बियर ढारता, उ आदमी के टिकट मिलो तो काल होके उ का करी। पवन सिंह के मतलब का क्वालिटी बा इनकर, का माने काहे चुनाव लड़े के चाहिए। ओकरा बाद में जब आसनसोल के टिकट इनकर अलाउंस भइल त खुश काहे भइल। पहली बार एंट्री करम पॉलिटिक्स में बहुत अच्छा लगा। अच्छा दिल्ली के सीट दिल्ली के सीट जौन बानू हमार बरकरार रहो। लोकसभा के चुनाव आवे वाला बहुत से पहले सत्ता पलटल था, ओही बार का ना एथी लगवा देलस लोग, जो राष्ट्रपति शासन लागू होला का ना लगवा देलस लोग, राष्ट्रपति शासन लागू करवा दित लोग। ओकरा बाद दोनों चुनाव एके बेर में हो जाइत, लोकसभा विधानसभा के चुनाव एके बेर में हो जाइत। एक बात और मनीष कश्यप भैया जब एथी इनकर इंटरव्यू लेते रहलन ताना बेरा ई पवन सिंह कहलन की मतलब हमनी के आसनसोल से अगर टिकट बीजेपी दे तो आप लड़िएगा, तो सीधा सीधा ना बोल रहे रहलन। बात यहाँ होता बंगाल के तनी बिहार कहाँ से घुसा देलो। अरे भाई तो बिहार का हो लो, हम बिहार कहीं तो बिहार के बात बतिया है। भारतीय जनता पार्टी के शीर्ष नेतृत्व को दिल से आभार प्रकट करता हूँ। पार्टी ने मुझ पर विश्वास करके आसनसोल का उम्मीदवार घोषित किया, लेकिन किसी कारणवश मैं आसनसोल से चुनाव। अच्छा एक बात बताओ, पवन सिंह के मतलब का क्वालिटी बा इनकर, का माने काहे चुनाव लड़े के चाहिए। चुनावी मुद्दा में तो पहले आगे चाहिए उनका समझ में तो बात है। जहाँ तक पॉलिटिक्स का बात समझ मानो जीरो नॉलेज, समझ जीरो नॉलेज, कुछ नहीं क्या पता पॉलिटिक्स के बारे में। पॉलिटिक्स के बात उ बात हम नहीं कर, पॉलिटिक्स के जौन माने मैटर बाटे। पवन सिंह माने एगो गायक होन, नायक होन, भोजपुरी के एक्टर बाड़न, ठीक बा। उनकरा माने फिल्म खातिर या फिर गाना खातिर और भी स्ट्रगल करे के चाहिए, और हिट गाना जौन बा अपने भोजपुरी समाज खातिर देवे के चाहिए, ठीक। चुनाव लड़ल इनकर कौन जरूरी बा, ई काहे खातिर माने चुनाव लड़े के चाहत देश के सेवा करे, सेवा का बात नहीं है भाई। भोजपुरी इंडस्ट्री में हिले नहीं है कुछ, वहाँ लोग का अपॉर्चुनिटी नहीं है कमाएगा, सिंपल बात, ठीक बा। तो ये लोग कहाँ जाएगा बा, सारा भोजपुरी स्टार बड़ा बड़ा कहाँ डालो, पॉलिटिक्स में डालो। पैसा के मने एगो जरिया बनाओगे, जरिया का मतलब छाप कर दिया भाई। सिंपल बात है, बताइए इंटरव्यू में क्या बोलता है, पूछा गई कि आज पॉलिटिक्स में क्या एजेंडा बा, हुआ था भैया हम नहीं पढ़ लेकर देखिए, हमें पता नहीं। अब बताओ जौन आदमी के एजेंडा नहीं क्या मालूम, तो पॉलिटिक्स में क्या करी भाई। अच्छा एक और ही बात, टिकट भी मिल रहा है। अच्छा आसनसोल से टिकट मिल रहा तो टिकट माने वापस के तरह हो गई, पहले जैसे बराबर होगा का दिक्कत ना। माने मान के चलो कि जे उ टिकट मिलल, आज मिलल तो बहुत खुशी जाहिर कोई लोग पूरा वीडियो भी देखनी हमनी के, हाईलाइट पे रहे वीडियो। लेकिन ओकरा बिहाने भइला फिर एगो अपन एथी कइलन ट्विटर पर भेज तारन कि जे हमरा आसनसोल से चुनाव हम कोनो कारणवश नहीं की लड़ सकत। एमे का कारण तो बतावे के न चाहिए। कारण पॉलिटिक्स में कारण कुछ नहीं के, देखो हमार कहे के मतलब कारण हमें कुछ नहीं के, सीधा सीधा बात बा कि वहाँ बंगाल में जौन भी मतलब नेता बाड़लो, सांसद हो गलो, चाहे जौन भी बीजेपी के नेता बाड़लो, उ लोग सीधा सीधा ही बात कहलो कि बंगाल में कोनो तरह के काबिल तारा सांसद नहीं खेलो कहत, आ ना तो पैसा दे देलो बीजेपी के। एगो ये बात हो सकता है टिकट चेंज हो गइल, वहां सीट पे करला कहाँ आसनसोल में, आसनसोल में शत्रुघ्न सिन्हा हो सकता है इनके खिलाफ ना लड़का चाहता, या फिर सेकंड थिंग हो सकता है कि आरा से लड़े के एकदम इच्छुक बाड़े, मतलब अपन ना। लेकिन एक बात और, मनीष कश्यप भैया जब थी इनकर इंटरव्यू लेते रहलन ताना बेरा ई पवन सिंह कहलन की मतलब हमनी आसनसोल से अगर टिकट बीजेपी दे तो आप लड़िएगा, तो सीधा सीधा ना बोल रहे रहलन, ठीक बा। इंटरव्यू में ना बोललो, मनीष कश्यप के जौन भी वीडियो होला स्क्रिप्टेड ना होला, जौन भी रहला वीडियो पूरा रिकॉर्डिंग होत रहला, तो ई कहलन कि हम ना लड़े, ठीक बा। लेकिन ओकरा बाद में जब आसनसोल के टिकट इनकर अलाउंस भइल त खुश काहे भइल। पहली बार एंट्री करम पॉलिटिक्स में बहुत अच्छा लगा। अच्छा तो अच्छा लागला, ठीक बा। इहो चीज मान ले ओकरा बारे में कोई गहराई से जानलो हो, गहराई के बात कुछ नहीं, एक दिन में तोरा गहराई मालूम पड़ गई, चुतिया बनाता रहलो। 2-3 साल से वहां से एमपी बा, उ जगह से उनका हटावल मुश्किल भाई, जानता है ना, तो वहां मिलल बा वोट पहले से बनावल बहुत जान, ऐसा बात नहीं है कि नया आके एंट्री मार दी अब बीजेपी से उ सपोर्ट में आ जाइए, कोनो बात नहीं है। अगर एगो नजर से देखल जा, एगो माने नजरिया देखल जा जे बिहार के बारे में, बिहार के लोग के बारे में, माने अगर सारा चीज हटा दिया तो अगर एगो मुद्दा देखल जा तो मनीष कश्यप से बेसी इनका जानकारी बका, जानकारी तो जीरो बाबा नहीं था कौन अगर माने मनीष कश्यप और पवन सिंह के तुलना करल जा, खैर हमनी तुलना करे वाला के हईसन, लेकिन अगर मान ला जानता बानी हमनी के, आम आदमी बानी सन, तो अगर तुलना करल जाओ कि मनीष कश्यप और पवन सिंह, तो एमे से बेटर के तो के लोग तोहरा प्रश्न। अगर पॉलिटिकल वाइज देखबा नु मनीष कश्यप एकदम इन्वॉल्व बा, दिल दिमाग सब कुछ से। हां
हम तो मतलब अगर केहू भी देखी नु सपोर्टर है फिर जनता तो कही मनीष कश्यप क्या होता माने अंदर का मानसिकता अगर छोड़ दिया जो अंदर का मानसिकता का बा पैसा कमाए के या फिर क्या बा लेकिन बात से तो ये लौकता कि हाँ उ बिहार के बारे में बिहार के लोग के बारे में यही सब के तो बारे में। बात यहाँ होता बंगाल के तनी बिहार कहाँ से घुसा दिल अरे भाई तो बिहार का होलो हम बिहार कहीं तो बिहार के न बात बतिया बंगाल है। अब बिहार के बात का पवन सिंह है अब अपन मनीष कश्यप ठीक है तहनी के हिसाब से अगर पवन सिंह के बिहार से टिकट मिल जाए तो पवन सिंह जीत सकता रहो। भाई हम ओमे समर्थन में नहीं की कि जे पवन सिंह के टिकट कहीं से मिलो। आरा से मिल गइल हम तो ये खुदे नहीं की चाहत कि मतलब जे मने गाना गावता ढोंग अंगुरी लगावता ढोड़ी में अंगुरी लगा के बियर ढारता उ आदमी के टिकट मिलो तो काल होके उ का करी ढोड़ी में का डाली पहले ही बताओ ना ठीक बा अगर देखो इंडस्ट्री कर भोजपुरी इंडस्ट्री मने काहे लड़े के चाहिए चुनाव हमरा ई बात हम पूछता नहीं उनकरा से बेसी काबिल लोग नहीं के बिहार में। काबिलियत नहीं है काबिलियत के बात ठीक बा हाँ चुनाव में कहेंगे बात होला भोजपुरी इंडस्ट्री में ये लोग का पूरा फंडिंग या फिर कुछ भी मिलत नहीं के खाए पिएगा सिंपल बात हाँ, ये लोग जौन चल रहा था यूट्यूब पर चलता यूट्यूबे पर बाटा इंडस्ट्री ग्रो होत नहीं है आई लोग हिंदी में कोनो गली नहीं किए लोग है ठीक बा आई लोग सेकंड रोल करी लो ना तो उसे ये लोग का सिंपल है सदा का लगा था कि भाई रवि किशन गइल बड़ा मनोज तेरे गइल बड़ा चलता रही हम तो मनोज तिवारी रवि किशन गोयल बड़ा लो ठीक बाटा उ लोग का मतलब politics आगे में- आगे तुम चलो सनम ना। पीछे से हम आते हैं। आते नहीं चलते दाल गल जाएगा ये गलेगा नहीं भाई जनता इतना पागल नहीं है ठीक है सिंपल बात है उ बात हो गई फिर से ई बारन गुंजन सिंह बड़न तुम क्या करने रहेगा पॉइंट पकड़ लो कि भोजपुरी में हिला नहीं है कुछ अब यूट्यूब पर वीडियो चली नू तब कमाई लो ना तो पॉलिटिक्स में लो नू तो बोला कुछ दिक्कत रही ना ओकरा बाद पूरा करप्शन कर लो बिहार में तो भरपूर बढ़ला बा जाति के नाम पर पार्टी के जाति नाम भाई पर कुछ भी लूटत नाम पर रहा। तो खाई लो पी लो बिंदास रह जाओ अच्छा एगो और ही हमारा बात याद पड़ल जैसे कि मान के चलो राम मंदिर के जौन बात बाटे उ एगो तो मान के चलो उ एगो आस्था से जुड़ल चीज बाटे धर्म से जुड़ल चीज बाटे उ हिंदू अपन माने हर चीज अपन ओकरा के मान्यता जे हमार राम मंदिर बन गइल तो हमार स्वाभिमान वापस लौट गइल ठीक बा ओ जगह पर ई जौन माने दूसर पार्टी के जौन भी लोग रहेलो जौन ओकरा विरोध में ना रहेलो तो समर्थनो में ना रहेलो ओ लोग पर का माने प्रतिक्रिया बतानी के समर्थन ना तो कोनो बात नहीं है देखो आपने बिहार के पकड़ा अपन जंगल राज वाला लालू यादव के बेटा लालू यादव के बेटा तेजस्वी यादव ये लोग तो भरपूर विरोध कैले लो हाँ। ये लोग का हाल बाबरा देखो पॉलिटिक्स अच्छा एक बेर और ही बागेश्वर बाबा आवत रहलन तो वो बेरा तेज प्रताप यादव जौन बड़न इनकर लालू यादव के बेटा एगो पार्टी बनौला रहलन पार्टी ना लठौत पार्टी ना रहे उ एगो सेना रहे सेना तैयार करलन कि हम एयरपोर्ट पर रोकने का काम करेंगे। अब देखो एमे का फायदा हो गई पता बा जैसे बागेश्वर ये लोग ऊपर आ गए लोग बागेश्वर बाबा वाला जौन भी समर्थक रहे नु उ आदमी सोचलक कि जे अब देखत नहीं से तू केंगे रोक लेता रह बागेश्वर बाबा के ठीक बा अभी बिना मतलब के लोग सपोर्ट में आ गइल जे ना रहे सपोर्ट में उहो आदमी के बुरा लग गइल कि उ धर्म का प्रचार करे खातिर आता नहीं तो चीज संविधान में लिखल बा कि आप अपने धर्म का प्रचार कर सकते हैं किसी का धर्म का विरोध नहीं कर सकते हैं लेकिन अपने धर्म का तू प्रचार कर सकत रह तो उ एगो धर्म प्रचारक बाड़न मान लो हिंदू के उ माने धर्म गुरु बाड़न है बेरा धर्म गुरु के ना वो अलग बात हो गई ठीक बा वो एकदम पॉलिटिक्स से अलग बा अगर पॉलिटिक्स में देखबो न जेकरा लगे जनता जनार्दन बा जेकरा के लोग एगो एज आइडल समझता कि हम एकरा के जानता नहीं ओकरा विरोध में अगर दूसर पार्टी विरोध करता नु तो ओकर टिकट खत्म मतलब वो पार्टी गई समझ ई जो आदमी बा बाबा के सो जाबी जो भी तबरा मतलब पॉपुलर बा उ जाना भी पार्टी के सपोर्ट करी उ पार्टी जीत अंधा जाए पब्लिक बा जाइयो नहीं सिंपल पब्लिक के आनर बना समझ नहीं वो नहीं जाई हाँ तो लेकिन ये लोग के माने समर्थक में समर्थन में नहीं खतो विरोधों में ना जाए के चाहिए हाँ ऑटोमेटिक वो अपने आप लोग माने शांत रही। नहीं वो का होला अच्छा राम मंदिर में हम जाना बारा कम्बोडिया में रहनी राम मंदिर के लेके माने उद्घाटन के बात होत रहे तो बहुत सारा लोग का लगे जो एथी गई रहे का बोलेला निमंत्रण गई रहे तो उ लोग निमंत्रण अस्वीकार कर दिलस लोग जैसे कांग्रेस के जौन भी नेता रहलो उ निमंत्रण के अस्वीकार कर दिलस लोग तो वही कांग्रेस में के एगो रहलो न बाबा खानी बाड़न दाढ़ी उरी रखले बाड़न का नाम हो उनका नाम नहीं याद हमरा लेकिन उ कहत रहन उ आई रहलन हो जान कांग्रेस के जब क्यों होनु आइलन तो उ कहत रहन कि नहीं उन लोगों को इस जगह पे आना चाहिए था अगर नहीं भी आते तो निमंत्रण जो है अस्वीकार नहीं करना चाहिए था वो चुपचाप रह जाते। बात पॉलिटिकल की नहीं है बात वो लोग एकदम पूरा पॉलिटिकल अब आप लोग एक जगह मार खा रहे हैं। राम मंदिर अच्छा ना सुनिए एक मिनट विरोध करक नरेंद्र ठीक है। मोदी के विरोध करो हाँ, यहाँ बीजेपी के पर विरोध पार्टी करो मार जब पार्टी के गए थे, करो ओकरा नीतीश कुमार उसी राम मंदिर में गए
तो उनका विचार बदल गया। क्या विचार? कहाँ? कहीं राम मंदिर में गए तो उनका विचार बदल गए। वहीं से सत्ता तो पलट हो भाई गया। वो पलटू चाचा का बात मत बतिया। देखो एक बात समझ 2005 है, सुन 2005 से 10 ले रहलन नु, ठीक बा, 2005 से 10 ले बड़ा बेस्ट काम कइले, लेकिन ओकरा बाद से खाली कुर्सी कुर्सी खेलत रह नीतीश कुमार। बेस्ट कैन कइलन ओकरा पहले जौन राज लहन बहुत गड़बड़ रहा है, थोड़ा सुधार केले तब भी बेस्ट लागल। हाँ। ओकरा बाद समझावर नीतीश के दिमाग ना पलटल, वो एक्सपीरियंस्ड आदमी बनल, ठीक बा। पूरा ऑल ओवर इंडिया में सबसे ज्यादा अगर केहू सीएम के सीट पर बैठा रहल बा ये बने अधिक बार, तो यह बात का मुद्दा बा एक्सपीरियंस आदमी बा। वो हनो भगियन उनका कुर्सी छोड़े के नहीं है। हाँ तो ना लोग फेफका लगा के चिपक गइल बा। ना वो पलटू चाचा उनकरा के लोग कहता नु, पलटू चाचा उ नीतीश कुमार नहीं खोन, पलटू तो बाड़लो आरजेडी या बीजेपी जे एकरा के इनकरा के मतलब मिलावत रहो। सुना पलटू हम कब समझती, इस्तीफा देवलन नीतीश कुमार, यानी कि सीएम इस्तीफा देते हैं लेकिन बदल जाता है डिप्टी सीएम, तो बताते हैं और सीएम वही रहते हैं। तो वही पॉलिटिकल चीज वही है। अगर वो बंदा अगर सीएम का इस्तीफा देके अगर बीजेपी के साथ जा रहा है तो बीजेपी को सीट चाहिए, क्या चाहिए। तो इसमें ये नहीं है कि बीजेपी गड़बड़ है, उसको सीट से मतलब है, उसका पब्लिक बनना चाहिए। पार्टी ठीक है, सरकार तुम्हारे रखो, कितना दिन रहोगे, इसके बाद तुम नहीं लड़ पाओगे, बुरी खत्म ही हो जाओगे। 5 साल बीजेपी का सीएम बन कम से जाएगा। कम देखो 5 साल अगर कोनो भी सरकार एस्टेब्लिश सरकार रहला तो कुछ काम होला, ठीक बा, लेकिन और भाई देख के पता होता है ओकरा में का रहला कि ई बीचे में जौन बात 2-2.5 साल पर सरकार जब चेंज हो जाता तो वो होता खाली गुलदस्ता देवे वाला काम, गुलदस्ता देवे वाला काम हो जाता। तो बिहार के बारे में मैं कहाँ सोचता केहू। बिहार में भी विकास खातिर बहुत टाइम बा, लेकिन टाइम बट अगर आदमी अच्छा तो ओकरा खातिर के सोची, वो हमनी के जनता के सोचे के बा कि चुनाव के करा के बढ़िया से करा के बा। तो ले दे के जनता नु दोषी बा। एक और आज आवता आरजेडी के कोनो आवता तो ओकर वोट ओकरा के वोट देवे खातिर लोग अभी ना जाके बीजेपी में मिल बिहान ऊ जाकर बीजेपी में मिल जाता। वोट तो देनी हम आरजेडी वाला का, ऊ जाकर मिल गई बीजेपी में, तो फिर कहेंगे वही काम। लेकिन ठीक है, अभी फिलहाल क्या है, बिहार में थोड़ा सा प्रोग्रेस दिख रहा है। जब बीजेपी में वो गए हैं नीतीश कुमार, तो क्या हुआ है, अभी स्टूडेंट के सब बहुत सारा फायदा हुआ है। क्या क्या पाठक जब साइल वरन तो शिक्षा मंत्री नो कची होन क्या क्या पाठक अभी वो शायद हट गई बंगा में ना, अभी देखो नटल बाड़न में ना, तो ठीक बा। लेकिन ले दे के बिहार के देखो शुरुआत में कांग्रेस जब रहे, कांग्रेस जितना दिन मतलब सत्ता सिंहासन पर बैठल रहे, प्रधानमंत्री के सीट पर कांग्रेस के जब तक बैठल रहे लोग, तब तक समझ लो कि लालू यादव के हाथ में माने बिहार के सौंप दे रहे जे हमार जौन बा वहां सरकार बनो रहो केंद्र में, बिहार के तू कुछो करो, बिहार के मालिक तू रहो, बाकी सांसद एजेंसी जीतवा का हमरा के तू दे दो। बात समझ ले लो। अब देखो अब उहे काम बीजेपी करता, जे नीतीश कुमार सुन लो पहले बात हमार, जे नीतीश कुमार जी अब जौन बा बिहार तू ले रहो, आ हमार जौन बा गेम हम बनाए ना, गेम हम बनाए, दिल्ली के सीट दिल्ली के सीट जौन बा हमार बरकरार रहो। लोकसभा के चुनाव आवे वाला बहुत से पहले सत्ता पलटल तो वही बार का ना एथी लगवा देलस लोग, जो राष्ट्रपति शासन लागू होला का ना लगवा देलस लोग, राष्ट्रपति शासन लागू करवा दित लोग। ओकरा बाद दोनों चुनाव एके बेर में हो जाइत, लोकसभा विधानसभा के चुनाव एके बेर में हो जाइत। बीजेपी अगर बढ़िया काम करता, हर आदमी के नजर में बढ़िया काम करता, तो लोकसभा में ओकरे सीट निकल जाता, विधानसभा में ओकर निकल जाइत, एगो नाम पर दोनों काम हो जाए, खर्चा में कम हो जाए। अरे कहे का मतलब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के ठीक बा लहर चलल बा, तो लहर में एकरा पहले 40 गो में 39 गो सीट बिहार के जिता के देहर गई रहे, 40 गो में 39 गो सीट बिहार से गई रहे, एगो सीट गड़बड़ाई रहे वो लोग के, 39 गो सीट मिलल अथी के सांसद के। ये 39 गो सांसद लोग में से कई बेर बिहार के बारे में बतिएले वाला लोग सांसद भवन में बहुत कम, बहुत एक बेर नहीं खलो बात कैले बिहार के बारे में, चर्चा तक ले नहीं के बोल जे बिहार पानी में डूब रहता, बिहार के नदी से नदी जोड़े के बारे में, इंफ्रास्ट्रक्चर के बारे में कुछ बात नहीं के भाई बिहार के सांसद भवन में। तो ई बिहार के बारे में थोड़ा सोचता लोग, खाली जानते के बाल गलावत कुर्सी खेल हो रहा है भाई। कुर्सी के खेल तो अब ना इसमें सबसे ज्यादा नुकसान है तो जनता का। ज्यादा कथी पूरा नुकसान जनता के बा, ई तो मलाई खाता रहो, हमारा ही खा रहा है। उ तो मलाई नु खाता रहो।
अब काल होकर कोनो रिटायर भी हो जाता है, सांसद होकर लोग, चाहे विधायक होकर लोग, चाहे मंत्री पद पर जाकर चालू है लोग तो आजीवन पेंशन मिली। अच्छा सुनो अभी बजाओ मत, आजीवन पेंशन वो मिली प्लस में अगर एक बेर तू सांसद के चुनाव जीतल बड़ो तो एगो पेंशन, हार गइलो अगला बेर तो एगो पेंशन तार मिलता, फिर ओकरा बाद अगर भविष्य बदलल तो हार जीत गइलो तो एगो पेंशन मिलता, साथे साथे सैलरियो मिली, आ फिर ओकरा बाद हार गइलो तो 2 गो पेंशन मिली।